अजीब हमारा के पतो हो देले बा जैसन चाहत रही ना उसने पतो हमरा के देले कौन ओ जमाना के कर्तव्य रहे कितना सुंदर है इतना बढ़िया इतना सुशील पतो हमरा घर में लक्ष्मी बन के आ गई अपना खुश है अपना प्रफुल्लित बानी जे हमनी के ओकरा के देख के ओकर बुद्धि विचार कि हमरा बुझाते नहीं कि हम का करी या कौन ओकरा के वरण करी आ कौन ओकरा के हम कहाँ लुकवाई या कहाँ ओकरा के रखी गजीब ओकरा के भगवान बुद्धि रह जियत रह बना रह खुश रह बैठ अरे हवा खाते देखते बड़ हरा भरा पेड़ पौधा लगा दिले बन जा आ कभी कभी तू हूँ में आके हवा खाई कर ठीक बा अच्छा एक बात ही होनी 2-4 गो कहा ना कि हमके घर में रह ना अच्छा नहीं लगत बा सोचनी तनी बाजार में जाके घूमे अरे तोहरा कहे से पहले हम सोचत रही कि तनी बाजारे जाके घूम तू तनकी घूम फिर ले तू टहर ले तू तनी आन मन जीव हो जाए ठीक बा सोच नहीं है तो लोग से पूछ ली घूम आवा जाके और कुछ किनहु खरीद देखो कि तब किन खरीद का हमरा सब चुरूर सब उड़ा के ना तो सोचनी कि चल बाजार से तनी घूम के आ सकी ऐसे कहीं बलवा तार फूट गई बढ़िया अच्छा नहीं खेला दूसर बाला किन लिया खूब बढ़िया बढ़िया बाजार है मार्केट में बाला बढ़ अरे हम सोचले नहीं तरह के बाला खरीद के ले आएंगे मार्केट में इतना अच्छा बाला आई बना क्या बताए कि सब जितना सामान तारा हो कि मन दिल में बसल हो कि हर यही चीज किने के बाद खाए के बाद ओढ़े के पहने के बाद उतना सब अपन खरीद लिया बड़ा हाँ चिंता मत करिए पैसा रुपया के जब तू ही लक्ष्मी बन के हमारे घर में रही तो पैसा का चिंता करे के पड़ी आ कौन चीज चिंता फिक्र ना करना ना कितना गर्व होता मम्मी आ तो कूलरा में निकल के हमारे भैया के बैठल हो दिन में तारा कूलर में रहे के चलते आदत नहीं करे नहीं बहरिया निकले के एक चले तारा गर्मी बनावता हाँ ढेर देरी से मत बैठी है ना ठीक बा हो भौजी बड़ी सजल सरल बड़ कहाँ जाए पता कहां देवर जी अरे हेनिया खड़ा हो खा सले सरल बाई तो कहाँ जाए पता कहा ना दिन हमके जाए बाजार बा का करे तनी कुछ किने खरीदले बा ठीक है मम्मी तो लोग जाए ठीक है हम जाता नहीं आ चल जाए आराम से बढ़िया से जाइए ठीक बा बबुआ के लिया चल जाइए अच्छा ये बात कही कहाँ? ये कहाँ हुआ भैया गइल हन कनियो किने मतलब कहाँ गइल बनान घूमे फिरे सागी सब हतिया नहीं घन उनकर का ऐसे कहता हूँ उनकर पत्ता में हमके बाजार जाए तब पर हो ना गइल घूमे खातिर ना हाँ भोर ही के गइल बड़न पत्ता में भरे गइल बन आओ तब ना मुझे तो नहीं बनाएगा कि सर कोई ना लेट हो गई हाँ जल्दी आओ तो नहीं था लेट होता तो आते बड़न आप चलिए हम जाता नहीं बैठा ना कहाँ जाता रहो ना भाई के सामने छोट भाई खड़ा नहीं रहेला केदन का बतिएबो जा कैसे कहाँ गई कब से अरे गोई नहीं एगो काम रहल हो रो पत्ता बना कब से हम कल से पहले बाजार जाएगा तो बाजारे जाए के बा हां तो टेम्पू से ना चले तू हमारे इंतजार कर जरूरी रहो अब सुनिए ना न और भौजी बाड़ी काहे के टेम्पू ले छोड़बो सुनिए ना तो हेता कि हां बाबू के मोटरसाइकिल दहेज में दिलवन टेम्पो से खाती का बाबू दहेज में मोटरसाइकिल में दल जतना के मोटरसाइकिल निकल दे उतना के तेल अरे के लिया ये जाए 1 घंटा में घुमा के फिरा के ले ले हो करा के लिया जाई तारा के टेम्पू धके चल जा ना हेरा जो कहां तोरे के बा कहां निकल तोरे के चुपड़ी इंग्लिश मत पकड़ ले ध्यान देखिए ना कैसे लिएगा हां बाबू ना कि हमरे घूमे खातिर जवन रोवे घूमे खातिर ना नहीं खन देले ये ना का ना कि दिल एक का ना नहीं खन देले बाबू ना कि उनका टेम्पो से मतलब ना भेज वाले किए तो बाबू कहने ड्राइवर दे हम ले जाए ले आइए बाबू कहने दे दिया नहीं कि लाई बिसर ले लिया तेल भरवात रहियो पता नहीं है का कि लोग हम खरीद ले रहे 72,000 के गाड़ी है 1,44,000 लाग गइल बा तेले के दाम तेल के दाम बढ़ल बा लॉकडाउन से देखत और तेल महंगा कर देले चल ना जे टेम्पू से हम कहा ना टेम्पो से ना जाए में तनी ताकि है नहीं है जाए मोटरसाइकिल से तन जेबे ना करम हम यो फैशनदार भौजी मिलल बिया होए मोटरसाइकिल ले तू जाए ही देखबो हम देखब सर मत कहीं का बौरा है रही गिलो हां से हम कहत नहीं कि ठीक बा तू तो हंसल तो देखा बाजार जाए के बता कैसे मुश्किल हां जान ताड़ी जाई तो जानकारी की छोला की है बना जानी हमारे हमरो के दुगो सिंघाड़ा ले ले हंडा ले के तो गोधन कूद कूद के मार भौजी के गोधन कुतबे हां अगर पर का होता है भाई जाता तो का हो जी छोट भाई है तो देखो छोट भाई के मन में कर जो रे हां जाता नहीं अपतिया का चल जे जा ठीक बा जा अपन एगो फुलौना ले लियो फुलौना का बा खेलना फुटबॉल फुटबॉल नहीं कैसे खेलना हां टेम्पू से चल जा हम कह रहे मोटरसाइकिल जाई में केहू के समझरी आवे लगे तू ई तार बुद्धि ना होई
हम कहा दी मोटरसाइकिल जाए छोट भाई भाई जे जोन ची मन बतौन ची कर लगे लो। तू हो जानती है क्या हम भैया कैसे मरा कैसे बात से भैया ठीक करते कल गेलू हंसे लगी ना हंसे लगी कैसे असल है ना आ जल्दी बका हम कहले कि ठीक बा हम तैयार बनी हाँ। लोग तो तैयार भाई तरह से मोटरसाइकिल निकाला जल्दी से चलो चल हे पर चली के कपड़ा बदल दी। कपड़े को लेगा चलिए ना सी हां मरद बहुरा हो रही तो ठीक है मेहरा के हीरोइन बन के जाए चाहिए ना। नहीं। जुगवे जमाना पलट गइल बा। चली ना लेट होता है जल्दी से आहू के बा तो हम यही पर चली जूता होता ना पहनी। अरे कौन कहा कि दूर जाए के बा चलो बक्सर में जाए के बा चलिए अगर चल बर हम खाट ना हाली चली के हम जाते एक बार जार कर रखे नहाया मैंने की जात आ तो नहा लो तो पवित्र न हो जीबू। चली ना आई रे दादा ई कतना खिसियाती है हो। चल नमस्कार प्रणाम हो खुशी पांडे ये पूरा भोजपुरी समाज के गोड़ लगती जैसे रे बदुराल प्रेरणा ओसी बनेले रहनु। जी भैया नमस्कार प्रणाम। हम विशाल दुबे पूरा भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागतनी। आ एक वीडियो देखी हमार मेहरारू कहते कि हम दहेज दे हम पापा नु तो गाड़ी से जाए। अच्छा रहो बताइए जब हमारे पापा दिले मोन दहेज से मोटरसाइकिल हम टेम्पो से कहां जाई अरे भैया तू मोटरसाइकिल से लिया चलता है काहे का तुम आदमी के बतावल जरूरी बा का। तो वीडियो के लाइक करी जा शेयर करी जा कमेंट करके बताई जा कि वीडियो रा सबके क्वेश्चन लागल ह। तो यही से दी विदाई अगले वीडियो फिर से मिलल जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।